नमस्कार संगवारी हो, स्वागत आप सब मन के यूट्यूब चैनल में। संगवारी हो, आज के वीडियो में बात करबो तीन ऐसे छत्तीसगढ़ी फिल्म के पार्ट 2 मूवी आने वाला हवय, जेकर की दर्शक मन बहुत ही ज्यादा बेसब्री से इंतजार करत हवय। जी हाँ संगवारी हो, काबर के ओकर पहला पार्ट मन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला पूरा हिला के रख दे रिहिस हवय। जी हाँ संगवारी हो, मैं बात करिहंव तीन बहुत ही बड़े छत्तीसगढ़ी फिल्म अपकमिंग आने वाला हवय, तेकर बारे में का ये फिल्म सच में आने वाला हवय, का ये जो न्यूज चलत हवय वो रियल है या फेक, ये सब चीज के बारे में डिटेल देबो आप मन ल वीडियो में। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखे, साथ ही साथ चैनल में नया हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करिहा। तो चला संगवारी हो, वीडियो स्टार्ट करथन। सबसे पहले बात करथन लैला टिप टाप छैला अंगूठा छाप 2, जेकर की संगवारी हो पोस्टर लॉन्च हो चुके हवय बहुत दिन पहली, मतलब कि महीना डेढ़ महीना पहली ये मूवी के पोस्टर लॉन्च कर दे गे हवय। अउ जहां तक संगवारी हो आप मन ल बता देना चाहत हवं, लैला टिप टाप छैला अंगूठा छाप 2 मूवी सच्ची में आने वाला हवय। जी हाँ संगवारी हो, शुभ फिल्म बनाही ये मूवी ला, लेकिन एमा कलाकार कौन कौन रही एकर बारे में भी कोई भी डिटेल या अपडेट प्राप्त नहीं हुए। जी हाँ संगवारी हो, बस ये मूवी के पोस्टर ला लॉन्च किए गे हवय, ये मूवी हा कंफर्म आने वाला हवय, लेकिन कब तक ये मूवी आने वाला हवय एकर बारे में अभी कोई डिटेल प्राप्त नहीं हुए हे। काबर कि संगवारी हो, आप मन बता देना चाहत हवं, अभी ये फिल्म के लीडिंग कास्ट के बारे में भी डिटेल चलत हवय कि मूवी के लीड कास्ट में कौन रही। जहां तक संगवारी हो, आप मन बता देना चाहत हवं, करण खान ला ये मूवी से रखबे करही, लेकिन हीरोइन के लिए संगवारी हो ये मूवी में बहुत ही अच्छा खासा से चयनित करत हवय, तेकर बारे में भी ये मूवी के शूटिंग वगैरह में सब में लेट हवय। लेकिन जब भी ये मूवी के बारे में कुछ खास डिटेल आही, आप मन ला हमन के चैनल में अपडेट मिल जाही, तो चैनल ला सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहिहा। बात करथन संगवारी हो अगला फिल्म, जेकर दर्शक मन बहुत ही ज्यादा बेसब्री से इंतजार करत हवय, यकीन भी नहीं होत हवय कि मन ला ये मूवी आथे कि नहीं। झन भुलाव माँ बाप ला 2। जी हाँ संगवारी हो, सतीश जैन जी ह जब मोर छइहां भुइयां 3 मूवी आए रिहिस हवय, तब ये मूवी के अनाउंसमेंट कर दे रिहिस हवय लास्ट में, जब मोर छइहां भुइयां 3 मूवी खत्म हो रिहिस हे। त ये मूवी तो संगवारी हो कंफर्म आने वाला हवय। अउ 2026 में संगवारी हो मई के महीना में, 2026 में मई के महीना में संगवारी हो आप मन ल ये मूवी के देखे के बिल्कुल चांस हवय। जी हाँ संगवारी हो, 2026 में तो ये मूवी आबेच करही, लेकिन कौन सा महीना में ही एकर त अभी कंफर्म अनाउंसमेंट नहीं है। लेकिन मई के महीना में संगवारी हो, जहाँ एक इंटरव्यू ले रिहिस हवय सतीश जैन जी के, तो वो बताए रिहिस हवय कि मई के महीना में ये मूवी आ सकत हवय बोल के। त मई के महीना में झन भुला माँ बाप ला 2 मूवी आही, अउ एमा के कौन कौन सा हीरो हीरोइन मन रही, एकर बारे में अभी डिटेल कोई भी ला प्राप्त नहीं होए हे। लेकिन संगवारी हो, आप मन बहुत जल्द एक नया वीडियो लेके आहां, जेमा के संगवारी हो ये मूवी में कौन कौन हीरो मन रही, ओकर बारे में डिटेल देबो। त चैनल ला सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा, ताकि आप मन बर वो वीडियो आप मन के चैनल में पहुंच सके। बात करथन अगला फिल्म संगवारी हो, हंस झन पगली फंस जाबे 2। जी हाँ संगवारी हो, हंस झन पगली फंस जाबे 2, ये मूवी ला संगवारी हो सतीश जैन जी बनाने वाला हवय, लेकिन ये कब तक बनने वाला हवय एकर बारे में अभी कुछ भी डिटेल प्राप्त नहीं होए। काबर कि संगवारी हो, ये मूवी के पोस्टर जो हवय एला कि जब हंस झन पगली फंस जाबे मूवी आए रिहिस हवय यूट्यूब में, तब ये मूवी के पोस्टर ला ओकर साथ में लॉन्च करे गे रिहिस हवय। त हो सकत हे संगवारी हो ये मूवी आने वाला हवय, लेकिन एकर अभी कोई सा भी तो कंफर्म अनाउंसमेंट नहीं दिए गे हवय। कहूँ मेर यहाँ तक के सतीश जैन भी बहुत सारा इंटरव्यू ले गे हवय, लेकिन ओमा भी अभी नहीं बताए हे कि हंस झन पगली फंस जाबे 2 मूवी आने वाला हवय कि नहीं तेला। लेकिन जहाँ तक संगवारी यूट्यूब में ये फिल्म के आगे में एला लगाए हवय, त ये भी संगवारी हो एक बहुत ही बड़े अनाउंसमेंट की तरह ही हवय, अउ ये भी मूवी आने वाला होही, लेकिन कब तक आने वाला हवय एकर बारे में अभी कोई भी डिटेल प्राप्त नहीं होए हे। त संगवारी हो देखथन एकर बारे में अउ छानबीन करके अउ दोबारा सेपरेट वीडियो लेके आहां कि ये मूवी जो आने वाला हवय कि नहीं आने वाला हवय तेला। त ये वीडियो आप मन ला कैसे लगिस तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। साथ ही साथ अतका मूवी में से आप मन कौन सा मूवी के इंतजार करत हवा, आप मन के राय ला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बतावा। अउ असने असने वीडियो देखे बर चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा। फिर मिलथन अगले वीडियो में कुछ अउ नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रहा हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।